जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के व्लॉग हमर शाम को स्टार्ट होथे। तो जम्मो संगवारी मन ला गुड इवनिंग। और अभी हमन हा बनात हन, कुछ स्पेशल बनात हन संगवारी हो, तो व्लॉग में बने रहू, बिना स्किप करके देखो। और बैक से करत हव, पता नहीं आथे नहीं आथे ते। आज मम्मी बनात हे, अचार डालत हे, का चीज़ के अचार डालत हे ओला दिखाहूँ। तो आज के मन वीडियो में बने रहू संगवारी हो। 2 दिन बाद व्लॉग करत हव, कंटिन्यू नहीं कर रहे हव, काबर कि मोर पास ना कंटेंट नहीं रहिस, का डालों का डालों, ऐसे पानी बादर में घूमन जात भी नहीं रहे हन। और हस्बैंड जी गे हे दुर्ग, लेकिन हमन घर पे हन और एकदम 2 दिन से एकदम झड़ी वड़ी कर रहिस ना, तो व्लॉग बनाए के इच्छा नहीं कर रहिस हे, तो नहीं बना रहे हन। तो चलो आज के व्लॉग में बने रहू। अभी अचार डालत हे मम्मी ह, तेला दिखात हव आप मन ला। एक तरफ बर का बोलथे, सरसों, जीरा, मेथी ला बोलथे ना, एला पीस के रखे हुए ने। एदे पीसे हे वो, लहसुन छिलत हे, सरसों तेल हरे, और एदे करौंदा हरे संगवारी हो, तेल उबाल के रखे हवन एदे। बहुत सारा हवे, दिखात हव। और एदे इतना सारा करौंदा हवे, तेल सैंपल थोड़ा से ला डाल के देखत हन, अच्छा टेस्ट लगे, अच्छा लगे तो और डालबो करके आधा ल बचा दे हन। तो चलो, अभी थोड़ा ना मौसम हे ना, तो मोला भजिया खाए के मन करत हे, तो मैं हा प्याज वाला भजिया बनात हूँ, थोड़ा भी दिखाहूँ आप मन। तो चलो, बने रहू व्लॉग में। तो अभी मैं काटत हूँ प्याज, एक ठो प्याज, प्याज पकौड़ा बनाए बर। कहाँ गे रे चली? तोला तो स्कूल गे कहात रहिस हे। मैं तुँहर घर गे रहेंव त कहात रहिस हे, उसने स्कूल गे हे, ऐसे कहात रहिस हे। तो मम्मी हे। तो कहाँ गे रे दादा? हाँ, ओला किहिस ट्यूशन ला, स्कूल गे हे कि। अरे नोनी, कहाँ रे बा? करौंदा। काला निकालथव कर। वो तो छोटे छोटे हे, वो तो मिक्स हो जाही, नहीं लागे। एकदम काली खाबो इधर। ए खाबे ना, बनही तहन मस्त लगथे। एक कन डालत हन, डालबो का? तब बरसा रहे बे। नीचे डहन झर जाही वो तो। वो दे। थाली ना। चल खा, एक बढ़िया लगही। चल खा, लहसुन नहीं कुटा। लहसुन नहीं कुटा। मस्त लगे। सरसों नहीं डला हे कभी? डला दे। नहीं, तेल हे। तेल नहीं डला हे, डब्बा में डाल के डाल दे। नहीं तो पहले मिक्स कर लेते इसका तेल डाल के। आधा डाल दूँ, आधा। आधा। तुँहर घर नहीं डाले हो अचार? बन गया सारा, उल्लेख जब अब कहीं करौंदा डाले कबे तो मम्मी ना। हावे ना, अब्बड़ सारे। तो एकरो घर लेगिस करौंदा? तेरी है कम दे। अचार, ते बराबर प्याज काटथन पकोड़ा बनाए बर। ए लेग जाए चैली। एक करेला सब्जी बनही आज, दोनों लेग। तो चलो एला काटथन। संगवारी हो, बनात रहेंव ना, एदे गैस में चढ़ाए लग गे, लाइन गोल हो गे, तो ना गैस में चढ़ाए लग गे। और तेकर वजह से ना मैं जल्दी बना डालेंव, कोई ठिकाना नहीं रहे ना, तेकर सेती। देख ना, ये आधा बने भी चेकिंग है ना, बस बनाए रहेंव, लाइन गोल हो गे। और मौसम ठीक है, पता नहीं कब जाना है। लेकिन वैसे एक तो खा के देखी, मस्त लगिस हे, अच्छा लगे, मस्त। आप मन भी ना संगवारी हो, बेसन के अलावा ना चावल आटा के ट्राई करके देखहू, कैसे लगे फिर बताहू। गरम एकदम। तो चलो बनाथन। तो संगवारी हो, हमर खाना पीना हो गे रेडी, चावल भी बन गे और एती सब्जी भी बनत हे और एती बर दाल भी बन गे, दोपहर के खट्टा भाजी और इतना सारा बर्तन है, ओला साफ करना है मोला। तो कैसे ना बता दो। गाना गा। तूने गाना गा। आई? ऊपर में कौन है बेटा? ऊपर में पापा, पापा बोलना, पापा। अउ सुन तो, कान के दे रे बता तो, कान के दे रे बता ना। वाह, कान कौन सा है बता तो, कान। अउ आँख कैसे दिखाथे बाबू ह? आँख कैसे दिखाथे बाबू ह? अउ खाना कैसे खाथे खाना? हाँ, अउ काऊ माऊ। हाँ, अउ कंघी कैसे करथे बाबू ह? अउ आँख दिखाथे बेटा। अउ डोकरा बबा कैसे रेंगथे? हाँ, डोकरा बबा कैसे रेंगथे? अउ कूद दे। अउ कैसे खांसथे? अउ नाक के दे रे, नाक। छी। अउ मम्मी कहाँ है, मम्मी? मम्मी कहाँ है, मम्मी? 1 2 3 बता दे। 1 2 3, ओम जय जगदीश हरे बोल दे बेटा। हर हर महादेव। हाँ, मोर सोना मोना बेटा। अउ बाय, अउ आबा कैसे करथे? बाय कर दे, बाय बाय, आबा दे दे। तो संगवारी हो, खाना पीना बन के पूरा रेडी हो गे। अभी लगभग 7:30 बजने वाला है और मम्मी मन ओ साइड भोले बाबा में पूजा करत हे संगवारी। अभी शीतला के होइस हे पूजा जस्ट, ओकर बाद फिर वो साइड में भोले बाबा है ना, ओकर पूजा करत हे और हमन बैठे नहीं।